करण। का भैया? सुनत हस भाई? सुनत हँव बड़े भैया। आज हमन तो स्कूल जाए बर जाथन भाई। सही बात हे भैया। पर एक बात हे करण। का बात हे? ते तो जानत हस भाई, आज हमर छोटे से परिवार हवन, तीन परिवार भाई, न तो हमर माँ नइ हे, न तो हमर बाप भाई। सही बात हे बड़े भैया। आज माँ कहन या बाप कहन, हमर एक झन बड़े बहिनी हवे भाई। हाँ भैया। आज हमला कतना मेहनत करके पढ़ावत लिखावत हे करण। एकर सेती कथों भाई, हम दोनों भाई ला ध्यान लगा के पढ़ना चाहिए करण। भैया। हाँ करण। तोला किस बड़े भैया, मैं पढ़े के बारे में बड़ा ध्यान लगा के पढ़थों भैया। है ना भाई? चल भाई, घर में दीदी देखत होही भाई। चल भैया। चल पढ़े जातेन रे भाई, खेले ला छोड़ के पढ़े जातेन। चल पढ़े जातेन रे भाई, खेले ला छोड़ के पढ़े जातेन। चल पढ़े जातेन रे भाई, खेले ला छोड़ के पढ़े जातेन। पढ़बो रे लिखबो रे ज्ञान पाबो, पढ़बो रे लिखबो रे ज्ञान पाबो, अउ बताबो मा। चल पढ़े जातेन रे भाई, खेले ला छोड़ के। चल भाई करण, चल पढ़े जातेन रे भाई, खेले ला छोड़ के पढ़े जातेन। चल पढ़े जातेन रे भाई, खेले ला छोड़ के पढ़े जातेन। करण। का भैया? घर में तो आ गेन भाई, पर दरवाजा लगे अइसे लगथे। लगथे भैया, दीदी कहाँ गे होही तइसे लगत हे भैया। देख भाई करण, आवाज मार के देख भाई। चल भैया, मैं देखत हूँ। हाँ। ए दीदी वो! आज लगथे भैया। लगथे महू ला घर में आगे जइसे लगथे। ए दीदी वो! अरे, लगिस हे, आगे तइसे लगत हे घर में। आगे तइसे लगथे है ना? भैया। एक बार अउ चिल्ला के देख भला। दीदी, ए दीदी। वाह, यहाँ दे दीदी। पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई। पाँव परत हों दीदी। करण। का दीदी? तुमन स्कूल ले आ गेव भाई। हाँ दीदी। देख तो करण, सबके लइका मन ला देखथों, ते 12 बजे के स्कूल ले घर आ गे गा। आय, यहाँ दे 2 बजत हे भाई, तुमन स्कूल में करथो का गा? स्कूल में करथस का कथस दीदी? हाँ? जब हम स्कूल ले छूटथन ना दीदी, हमर दीदी देखत होही कि हम दौड़त जाथन दीदी। हाँ दीदी। देख तो भगवान, मोर भाई अतिक जान ले कइसे नइ आय कहिके तुँहर मन के रस्ता जोहथों करण। सही बात हे दीदी। स्कूल ले उठथो मनहरा। हाँ दीदी। ते तुमन जल्दी आ जाय करो गा। दीदी, हमू मन तोर सुरता करके, काबर कि आज हमर दुलार पुरोने वाला तही हस दीदी, हमर जइसे छुट्टी होथे दीदी, हमन दौड़ के तोर सुरता करत घर आथन दीदी। हाँ मनहरा, देख तो मनहरा। हाँ दीदी। बचपन के माँ के ममता, बाप के दुलार ला आज तक से नहीं जाने। बिल्कुल नहीं जाने दीदी। मोर ले छोटे छोटे रिहिसे ते मन हा दू दू तीन तीन लइका के महतारी होगे मनहरा। हाँ दीदी। अउ दू झन भाई हे कहिके ये गाँव ला छोड़ के मैं बहिरी। हाँ दीदी, सही बात हे दीदी। करण, मोला भूख लगत भाई। दीदी, काय गा? एक आध किलो बासी दे दे दीदी। ये दाई करण। का दीदी? मोर भाई मन स्कूल गे कहिके मैं खाना बना के देखत हों गा। खाना बना के देखत हस? हाँ गा। चल ला दीदी, जल्दी ला। अरे, रांध डरे हों कथे। अउ ते हाथ धो डरे भाई करण। हाथ धो डरे हों। अउ ते जी? ओ, मैं तरिया डाले धो के आ गे हों। ले चल, कोई बात चल, नहीं, ले चल। ला दीदी, ला। ओहो, का साग हे दीदी? करेला साग रांधे तइसे लगथे। हाँ, करण भाई, देख तो करेला साग रांधे दीदी, भुंजिया बना हे। खा ले भाई, खा ले भाई, खा ले भाई। चल भाई करण, खाबो चल। बहन तोर खवावत हंव, राजा भाई खा ले गा। ले भाई। दीदी, ले ना दीदी, तहूँ खा ले दीदी। भाई, मैं खा लूँ गा, खा लूँ भाई, तुमन खा ले लेव गा। खा ले ना दीदी। राजा भाई खा ले ना, खा ले भाई खा ले ना। ले ना दीदी। खा ले भाई खा ले ना। अब्बड़ मिठाय भाई करा, ले भाई करा, खा ले। ले भाई। खा ले भाई, खा ले भाई, खा ले भाई, खा ले ना। बहन तोर खिलावत हंव। ले भाई करन। ए दीदी वो, दीदी वो, दीदी वो। आहा, दीदी वो। आहा। मनहरा? हाँ दीदी। का होगे भाई, का होगे गा? चाब दिस दीदी, अंगठा ला दे। ए दाई। देख तो दांत गड़ गे दीदी। आहा। करन। काय दीदी? अइसे कोन से बदला लेथस मनहरा करन, ते मोर भाई के हाथ ल चाब दे गा? वाह दीदी, ते मोला कोन से बदला लेथस कथस दीदी? आज मोर बड़े भैया मोला खवा दिस दीदी। आज घंटी करा अंगरी ल डार दिस त नहीं कते कर, कते कर? एक थपड़ा दूध देख डारबे अभी। कते कर घंटी कर डारे हों हाथ ला, मया के मारे मरात, खवात हों त कतड़ंग ले मोर अंगठा ल चाब दिस। ए दीदी, काय भाई? देख रे आँखी ला मारथे दीदी। मारे हों, मारे हों एको दिन तोला? नहीं मारों दीदी, एको दिन। फालतू फालतू कहाथे मारे कहिके। मनहरा। हाँ दीदी। अपन के छोटे भाई ल अइसे नहीं मारे गा। नहीं मारों दीदी, मैं एको दिन नहीं मारे हों। देख तो भाई, मोर सामने में तुमन अइसने झगड़ा लड़ाई होत रहू ते मोला अच्छा लगही गा? नहीं होन दीदी। काबर अइसे ये दीदी। काय गा? अरे, एकर स्कूल के गुरुजी दीदी। यहाँ दे, यहाँ दे। बड़े गुरुजी हा हमर स्कूल में आय रहिस दीदी। हमर स्कूल के सर ह तुम्हर स्कूल में गे रहिस हे। अब का कहे बताओं दीदी? का कहे गा? एला एको कन पढ़े नहीं आय का गा? मतलब हमर स्कूल के सर हा मोला नहीं पढ़े कहत रहिस हे? का जी तोर पढ़े नहीं आय का? अच्छा, ये बता, ते अच्छा पढ़थस नहीं? हम एक नंबर पढ़थन। ए दीदी। काय गा? बने पढ़े ल के करना दीदी। मनहरा। हाँ दीदी। देख तो भाई, दुनिया में बनी भूती कमा कमा के, कमा कमा के मेहा तुमन ला पढ़ात लिखात हों भाई। हाँ दीदी, ये बात सीथा या पसिया म तुंहर मन के मुंह ल पोसत हों मनहरा। हाँ दीदी। बने ढंग से पढ़े लिखे करो भाई। दीदी, पढ़ लिख। ओ हमर छोटे भाई हे दीदी, कहाँ दे दीदी, मैं ध्यान लगा के पढ़थों दीदी। मनहरा। हाँ दीदी। पढ़ लिख के होशियार हो जाबे भाई। हाँ दीदी। एक दिन ते डॉक्टर मास्टर बनबे मोर भाई। हाँ दीदी। ढंग से पढ़े कर गा। हाँ दीदी। ए करन, आज तो शनिचर हे। दीदी, आज तो शनिवार हे। हाँ। आई, आज शनिचर हे गा। हाँ दीदी। सुनत हस करन? हाँ दीदी। इही गांव में हमर बड़े दाई रथे गा। बड़े दाई रथे? हाँ भाई। तो हमर बड़े दाई ला नी जानन रो। आई, एक घांव आय रिहिस हे करन। अब ओकर दांत ह टूटे हे, दू ठा रे आगू। हाँ, अब जान डरे। ओकर दांत दू ठा टूटे ते वाले हरे। हाँ। तेह कथे, अब्बड़ दिन होगे नोनी हो, हमर घर आय जाय छोड़ दे हो। हमर गांव दसेला नोनी, तिलई रवार के नाचा अइसे कि तीनों भाई बहिनी बलाय करन। दीदी, हाँ गा। हमू जाबो, हमू जाबो दीदी। ए मनहरा। हाँ दीदी। तुमन आ तो 1 बजे आ जाहू। हाँ। 1 बजे स्कूल जाहू तहन तीनों भाई बहिनी। हाँ दीदी, हाँ। तो साइकिल बनी नहीं करन। दीदी, हाँ? हमर साइकिल ला ना, हाँ? मैं घोक बना डरे। हाँ भाई। तीनों जन जाबो साइकिल में। हाँ, तीनों भाई बहिनी जाबो गा। चल दा, टाइम होगे करन, स्कूल जाओ भाई। पाँव परत दीदी। पाँव परत दीदी। करन। हाँ दीदी। देख तो भाई, तुमन स्कूल जाय बर जात हो भाई। हाँ दीदी। पर कोई किसी के लइका ले अइसे अंगरी उठा के मत देखहू मनहरा। दीदी। काय गा? हमन ला झगड़ा लड़ाई अब्बड़ डर लगथे दीदी। हमन अपन रास्ता में आथन अउ अपन रास्ता में जाथन दीदी। काय दीदी? तुमन स्कूल में मार खा लू भाई, पर कोई किसी के लइका ला झगड़ा लड़ाई मत करो। हाँ दीदी। अउ जल्दी आहू भाई। हाँ, हम जल्दी आबो दीदी। जल्दी आहू भाई। चल जाथन दीदी। चल भाई। तुंहर आय बिगर मैं खाना नहीं खांव गा। खाना नहीं खास? खाना ते खाना, मैं एक गिलास पानी नहीं पीऊँ। वाह दीदी। मैं तुंहर रास्ता देखत चल दीदी, ते हमर रास्ता देखत रहिबे, हम जल्दी जल्दी आबो दीदी। चल भाई करन, चल जाबो। सुनत हस करन? का भैया? इहाँ नइ हे रे कोनो ए हितवा, घर बने हे माटी के मितवा। इहाँ नइ हे रे कोनो ए हितवा, घर बने माटी के मितवा, कोनो बेरा म जीव छूट जाय रे, नइ बाचे चोला। कोनो बेरा म जीव छूट जाय रे, नइ बाचे चोला। इहाँ नइ हे रे कोनो ए हितवा, घर बने हे माटी के मितवा। इहाँ नइ हे रे कोनो ए हितवा, घर बने हे माटी के मितवा। कोनो बेरा म जीव छूट जाय रे, नइ बाचे चोला। चल भाई, कोनो बेरा म जीव छूट जाय रे, नइ बाचे चोला। करन। का भैया? देख भाई, इही घर आथन तहन अलग-अलग होय लगथे भाई। बड़े भैया। हाँ करन। इही करा थोड़ सोचथों बड़े भैया, तोर रस्ता अलग, मोर रस्ता अलग बड़े भैया। बिल्कुल भाई। बड़े भैया। हाँ करन। बाकी इही करा ते जल्दी आय कर बड़े भैया। हाँ भाई। भैया। हाँ करन। मोला अइसे लगथे बड़े भैया, मैं तोर संग स्कूल जातेंव तइसे लगथे। अरे, एक दिन नंबर लगही भाई, जब ते मोर आगे क्लास में जाबे ना, तो मोरे स्कूल में तहूँ जाबे भाई। ठीक हे भैया, बाकी जल्दी आबे बतात हों। ठीक हे करन, ते अगुवा जाबे, ई चौक में मोर इंतजार करबे भाई, अउ मैं अगुवा जाहूँ ते तोर इंतजार करहूँ करन, ठीक हे? हाँ भैया। ठीक हे, टाटा भाई करन, टाटा, बाय बाय। वाह बड़े भैया, आज तो ते स्कूल चल दिस भैया, आज मोर एक कल्पना हे बड़े भैया, ते अच्छा पढ़बे, अच्छा लिखबे, डॉक्टर, मास्टर, कोई इंस्पेक्टर बनबे। वाह बड़े भैया, आज मैं कहाँ जाथों, कहाँ आथों, तेला तो ते नइ जानस भैया। मोला कहत होही भैया, करन आज मोर पढ़े जाथे कहिके। नहीं भैया, मैं पढ़े ला नहीं जांव भैया। आज ये घर के, राजा घर के मैं काम में जाथों भैया। अगर ते मोला जान डरबे बड़े भैया, ओ दिन ते मोर गोड़ हाथ ला टोट। चल रे भैया, मोला सिक्योरिटी भैया देखत होही, मैं जल्दी में अपन काम में जाथों भैया। चल। अयो, कमर टूट गई हो रे, किसने धक्का मार दियो रे? हाय, बहुत तकलीफ हो। अरे, मेरा काम है, जब पा गया हूँ कहा तू। आई, अब यहाँ दे, कहा के पंडरा पाछुआ में झपात हों तेला दे। अरे वाह, अरे राम राम। आदा पादा। किसने पादा? धक्का नहीं लगे रिसे, तीसने मारा। कैसा कोदू आदमी है यार, किधर भी आ जाते, पता नहीं है मैं कौन हूँ तो। हैं? कौन हूँ? ते कौन हस? हाँ। अरे, जान ना पहचान। हाँ, बताओ, बताओ। अब बन गया मेहमान। मैं कौन हूँ पता है? हाँ, तो? मेरा नाम है, हाँ। है रुपेश सिंह मुंशी। और जब से तब से कर रहा है ये टिंगे टिंग। अब मैं कौन हों ते हा जानथस? बता, बता कौन? हैं? मैं कौन हों तेला ते नहीं जानस? हाँ। अरे मैं हाँ। हाँ। इहाँ के राजा हाँ। विक्रम सिंह ठाकुर के सेक्रेटरी हों रे। वाह रे, सेक्रेटरी भी लगाना कुर्सी रे। का कहे? कुर्सी, कुर्सी। गोरसी, गोरसी। हाँ, गोरसी ला। एक गांव के मन आए, आप पार हुआ बीच पार में। कुर्सी लगा, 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 लगा। अरे, कुर्सी के। हाँ, ठीक है, मोनी लगा। ला, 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 ला। ए, ए, ले। हाँ, लगा, लगा। ऐसा लगा था कुर्सी रे। आए। कब से काम पे लग गया रे? ओ का है? का है रे? लगा रहे हो तो पेट सेंधी तेकर सेती कुर्सी ह फट बहुत तकलीफ होता रे। ए, ले बने भाई। बहुत तकलीफ होता। हाँ। तारे को तो पता चाहे, सेक्रेटरी। तारे को पता चाहे, आए? मेरा काम क्या है? एक गली जाना, फिर ये गली जाना, ये गली जाना। हाँ। खाली मेरा पेशाब करने का काम रहता है। दिमाग खराब कर। वइसे नइ कहय। कइसे बोलथे रे? अरे ये गली में जाना, ओकर से वसूलना। अच्छा, ये अच्छा। गली में जाना, ओकर से वसूलना। अउ कुल मिला के सबके हिसाब करना। अच्छा। अच्छा हो गया, बता दे सेक्रेटरी। कभी कभी ना अटक जाता हूँ मैं बोलने में, ऐसा जीभ लटक जाता है। अच्छा, हाँ, हाँ, माने वो तोतला सी आथे। हाँ, तोतला, तोतला हूँ, तोतला। लगथे तो डोकी दाई बने तो जीभ ला नइ सेंके। हाँ। ए सेक्रेटरी, हाँ। हमारा सब बगीचा सब ठीक है ना रा? अरे सब ठीक है। ठीक है। हाँ। अरे वो करण काम पे आता है कि नहीं आता है? वो करत हे ना। अरे एक काम करना सेक्रेटरी। हाँ। हमारे लकड़ी खत्म हो गया है, जलाते जलाते। हाँ। तो एक काम करने का सेक्रेटरी, हाँ। वो करण को भेज देने का, ठीक है? अच्छा। हाँ, ठीक है। तो हाँ। लकड़ी काटे के हे, हाँ। है नहीं? जी। तो ठीक है, मैं करण ला जल्दी बलाहूँ। हाँ। कि काली थोड़ा जरूरी काम हे, आ जाबे कहे हँव, हाँ। त करण ह आत होही, मैं ओला लकड़ी ल कटवा डारहूँ। ठीक है, मैं थोड़ा आराम कर लेता हूँ, ठीक है, सेक्रेटरी? हाँ, ते ठीक है, हिसाब करत रह, मैं हाँ, ठीक है। हाँ। ये करण। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। अब मैं का कहत हँव, करण ला काली सनकेरहा बलाए रहे हँव, कइसे अतिक जान ले नइ दिखत हे, मैं थोड़ा पता लगा। मैं हा बतावँव बड़े भैया, हाँ। एकदम मैं हा 4 बजे पहिली निकल गे हँव। अइसे हे का? ता जी। अइसे। मोला काबर जल्दी जाना हे, जल्दी घर जाना हे कहिके। अइसे। एक बात हे भैया। हाँ, का बात? तुँहर काम में आथँव मैं जरूर। हाँ। है नी? हाँ। बाकी मोर घर के मन कोई नइ जाने भैया। हाँ। अगर मोर बड़े भाई हा खुद अउ खस्सा जी भैया, ते ओला मत बताबे भैया। ओकर बर ते फिकर मत कर करण। हाँ भैया। अगर तोर बड़े भाई आ जाही ते मैं ओला कुछु नइ बतावँव करण। ठीक हे भैया, हाँ। मत बताबे। हाँ। चल भैया, का काम करना हे तेला बता। ए सुनत हस करण, आज हमर राजमहल में लकड़ी नइ हे। लकड़ी नइ हे? हाँ, चल, तो लकड़ी काटना बहुत जरूरी हे। ठीक हे भैया, हाँ। मैं लकड़ी काट लेथँव। अइसे? बाकी टंगिया नइ लाहूँ। आय? टंगिया? टंगिया नइ लाहस? नइ लाहूँ। ठीक हे ना, मैं देथँव टंगिया। ए करण, ये ले टंगिया धर। अरे दादा रे, एक खपरी के लोहार हा बड़ा जोरदार हे जी। हाँ जी। ये जापानी मॉडल के, हाँ। खपरी के लोहार ला दे रहे हँव, पजात पजात भूख मरिस ते ये टोंकेच ला जमा पारिस। चल कोई बात नहीं हे। हाँ। हमला लकड़ी हा कटाना चाहिए। कटाना चाहिए। तो ठीक हे करण, ते जा, अब वो बम्भोर पेड़ दिखत तेला काट दे। ले ठीक हे भैया। आओ ले चल जा। मैं काटत हँव। चल रे दादा, ए दे वाले रुख ला काटथन। ए दे, बहुत जाले काट डरेन, एक आध किन ई करा बइठ जाथन। हेलो। हाँ तो संगवारी हो, मैं हर यहाँ शिक्षक हूँ और अभी से नहीं, बहुत दिन से हूँ। यहाँ पुराना सियान मन से अच्छा जान पहचान हो गए हे, लेकिन बात हे कि यहाँ मैं देखथों ये लइका मन ला, गवर्नमेंट हा ऐसे कोई चीज के कमी नहीं करे हे। यहाँ किताब पत्ती से लेकर खाना पीना ला गवर्नमेंट हा देतेच हे, लेकिन ये लइका मन स्कूल आए बर का जान परत हे गा? कोई लइका एक दिन स्कूल आथे, कोई दो दिन आथे। अरे एक झन जो करण नाम के लइका ते एक महीना होगे स्कूल नहीं आथे, ले बता, अइसने बनही गा? अब वो लइका पढ़ाई लिखे में बड़ होशियार हे, पर पता नहीं आज कैसे नहीं हे। लगथे कि ओकर तबियत खराब होही का, ऐसे अंदाज करथों। ओकर घर तरफ जाके पता लगाथों, जाके देखना चाहिए। चलो। हेलो। अरे मनहरन। नमस्ते सर। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। सर, आप मन कहाँ जात हो सर? अरे मैं तुहरे घर डहन जात रहे हूँ जी। हमारे घर डहन जात रहे हो? हाँ, हाँ। ये तो बड़ा खुशी की बात है सर, चलो फिर। नहीं, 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 मुलाकात हो गए, अब जाए के जरूरत नहीं है। ऐसे का बात रही सर? वो का है, तोर जो भाई जो करण है ना, हाँ, हाँ। अरे वो एक महीना से स्कूल नहीं आथे भाई। कैसे बताथो सर आप मन सर? मोर भाई तो रोजीना स्कूल जाथे सर। देख मनहरन। हाँ सर। स्कूल में हे तेला मैं जानहूँ भाई, तें थोड़ी जानबे ना। हाँ, ये अभी लगातार एक महीना हो गे, वो लइका स्कूल नहीं आत हे। अब ये बात तो सही बतात हो सर आप मन, पर एक बात है सर, आप मन तो जानत हो ना हमर घर के स्थिति ला। वो तो जानत हूँ। आज हमर बहिनी दोनों भाई ला मस्त नहवाथे खिलाथे अउ दोनों भाई ला स्कूल भेजथे अउ हम दोनों भाई स्कूल जाथन। बात अतना है सर, ओकर स्कूल अलग है, मोर स्कूल अलग है सर। तोर कहने के मतलब मैं समझ गया मनहरन। हाँ सर। मतलब तुमन घर से दोनों भाई निकलथो। बिल्कुल सर। है ना? हाँ। लेकिन वो स्कूल वो नहीं आथे। हाँ सर। मतलब पढ़े के इंटरेस्ट नहीं है ओला। अब ये का मालूम सर मोला। ठीक है, मैं समझ गया मनहरन। हाँ। है ना, ठीक है, ओकर नाम ला काटना नहीं सर, नाम ला मत काटू सर। अब का ये बात ला मैं समझबे नहीं कर रहे हों सर, जानत नहीं रहे हों। आज तो शनिवार हो गे, कल संडे है, सोमवार अपन भाई ला बिल्कुल कोई भी हाल करके मैं स्कूल लाहूँ सर। ठीक है मनहरन, तोर बात ला मैं समझत हों, तोर हाँ सर। गरीबी परिस्थिति समझत हों। हाँ सर। है ना? हाँ। अउ तोर जुबान रखहूँ मैं, हाँ। हाँ सर। ते बिल्कुल सोमवार के ले आ वो लइका ला। हाँ सर। ठीक है ना? हाँ। चल, मैं इंतजार कर। ठीक है सर, सोमवार के लाहूँ। हे भगवान, देखत हो आज हमर घर के स्थिति का है, का हाल है। आज हमला कतना मेहनत करके पढ़ावत लिखात हे। मैं कहत हों मोर भाई स्कूल जाथे कहिके, पर आज ओकर सर मिले रिहिस ते बोलथे, "मनहरन, तोर छोटे भाई आज एक महीना हो गे स्कूल नहीं जाय कहिके, पर ये बेईमान जाथे कहाँ अउ काकर सन खेलथे अउ कहाँ जाथे, आज एला पता लगा ले लेंव।" ए करन! ए पारा डहर नहीं दिखे, यहू पारा नहीं दिखे। ए करन! कोई डहर पता नहीं लगे कहाँ चल दिस हे। चल रे भैया, बहुत जाले सुरता डरेन, एक आध किरामा कारथन। अरे, का चीज के आवाज आथे? मोला जाके देखन दे भला। ए डहन का चीज के आवाज आथे? वाह रे, वाह रे, वाह रे बेईमान। तभे एकर सर कहाथे, "मनहरन तोर भाई स्कूल नहीं आय" कहिके। अउ एला देख काकर खेत में आज आग लकड़ी का। ओला त आज बिला मारे कस रे। तोरे कहीं के, हाँ? ये मनहरन, अरे छोड़, छोड़। ते कोन होथस जो बोलइया? ते कोन होथस? अरे ये तैं का करत हस मनहरन? आज तैं तोर छोटे भाई बर टंगिया उठात हस। तोला शर्म आना चाहिए। शर्म आना चाहिए, काबर मारत हों जानथस? काबर मारत हस? स्कूल नहीं गए जानथस या? अउ एला काम में ते लगा हस का? हाँ, मैं लगा। हाँ, कर एकर उम्र हो गे काम करे के। अरे करन काबर काम करत हे? अउ करन ला मैं कैसे काम में रखे हों? ओला मैं अउ करन ह जानथन। अच्छा, का जानथस ले बता। करन ह ये समझ के काम करत हे कि मोर भाई पढ़त लिखत हे, पढ़ लिख के अच्छा आदमी बनही, कोई अच्छा बड़े ऑफिसर बनही, ऐसे कहिके बेचारा दिन अउ रात मेहनत करके पैसा कमात हे, हैं? तब ये तोर पूर्ति होत हे। ये पहिने हस फुल पैंट, ये पहिने हस कमीज, ये रोज घाटी कस बैग, ये काकर कमाई के? ये बेचारा करन के कमाई। अउ आज ते ओकरे बर टंगिया उठात हस। का मनहरन, मैं तोला समझाने वाला होत हों कोन? तेकर ले एक काम कर, ए टंगिया ल ते धर। नहीं दादा, नहीं दादा, नहीं, नहीं बाबा, नहीं दादा, नहीं दादा, नहीं, नहीं। नहीं दादा, मोर से गलती होगे मोर बाप, मोला माफी कर दे मोर दादा। मनहरन, हाँ। ते मोला का माफी मांगथस मनहरन? जा तोर छोटे भाई माफी मांग ले। अगर तोर छोटे भाई माफी करत हे, ते मोरो डहर ले माफी ठीक मनहरन। हाँ, देखत हस, इही ला कथे वाकई में बिना सोचे समझे कोई काम करना नहीं चाहिए कहिके। आज न जाने बाबा नहीं रहतिस, त गुस्सा में आज का मोर भाई के मुड़ फूट जतिस, का गोड़ टूट जतिस, का हाथ टूट जतिस। मोर से बहुत बड़े अपराध हो गिस हे भाई करन। सुनत हस भाई करन? काय भैया? मोर से गलती हो गे भाई, मोला माफी कर दे भाई करन। वाह बड़े भैया। हाँ करन। ते आज मोला माफी दे दी कथस बड़े भैया। आज मैं तोर जगह में कितना झूठ बोले हों भैया। भैया, हाँ भाई। आज झूठ बोले के आज मोर हद नहीं हे बड़े भैया, ते मोला माफी दे भैया। उठ भाई करन, ते कैसे बताथस भाई? ते मोला माफी कर दे भाई। हाँ करन। भैया। मोर से जो भी होगे भाई, ये बात ला भूल जा करन। हाँ भैया। चल भाई, घर जाबो करन, हमर बहिनी देखत होही भाई। हाँ भैया, चल घर चल जाबो। करन, चल। भैया। हाँ करन। मैं जल्दी तरिया ले नहा के आथों भैया। ए बस्ता ल ते घर ले भैया। नहीं भाई, चल घर जा। दीदी फेर मोर गारी दिही, तरिया नहाए बर जाहूँ कथस। नहीं भाई, घर में नहाबो, चल। भैया। हाँ। ते दीदी कर जाबे, करन नहाए बर गे कि कभी वो कहीं नहीं गए भैया। मैं जल्दी तरिया ले आथों। करन, करन। हे भगवान, देखत हस, मोर भाई अब तरिया नहाए बर चल दिस। जाहूँ त दीदी मोर पूछही, भाई करन कहाँ हे कि, त मैं का बताहूँ, पर मोला तो जाए ला लगही ना। चल जाना दे। अरे डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म गिरे। ये ले डारा ले टूट के पाना गिरे, देखो डारा होगे सुन्ना जी, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना जी, ये पाना के बिना ना। डारा पाना गिरे, देखो भुइयां, ये ले डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां। दीदी, दीदी। हाँ दीदी, पाँव परत हँव दीदी। आगे भाई। हाँ दीदी, पाँव परत हँव दीदी। मनहरा। हाँ दीदी। देख तो भाई, कतिक जान आही कहिके मैं तुँहर मन के बाट ला जोहत रहे हँव गा। हाँ दीदी। अब्बड़ जान घला लगा देथो भाई। मनहरा। हाँ दीदी। त ते एके झन दिखत हस? काला भाई करन हे गा? ओहो, ओकर बात ला मैं काला बतावँव दीदी। कइसे गा? अब जहाँ कभी हो, वो तो तरिया नहाए बर चल दिस दीदी। आई वहाँ तरिया नहाए गे? हाँ दीदी। मनहरा। हाँ दीदी। मैं तोला पूछथों भाई, ये तो बादर बादर करत हे, फुरुर फुरुर हवा चलत हे गा। अभी तोला सर्दी जुकाम धरे रिहिसे, अउ ते तरिया भेज दे गा। दीदी, मैं नहीं भेजे हँव दीदी, मैं अब्बड़ रोके हँव दीदी, पर वो जिद करके चल दिस दीदी। मनहरा। हाँ दीदी। ते जा ना भाई, जल्दी बुला के ले आबे रे। हाँ, ओकर संगवारी मन भी गे दीदी, ना जाने वो कतिक जाने नहात रही दीदी। हाँ दीदी, एक काम करे, पुस्तक कॉपी ले रख दीदी, मैं जल्दी से बला के लात हँव दीदी। ए करन, भाई करन। अरे महूँ गे रहेंव दुरुग में, अरे दुरुग ले आत रहेंव, त मोला पोस्टमैन मिले रिहिसे, अउ ओला मोला चिट्ठी दे हे, अउ वो करन घर के नाम से आए हे। चलथों करन ला दे देथों। चल रे भैया, महूँ जल्दी तरिया नहा। अरे ये करन, मैं करन कहिके चिल्लातेच हों, अउ ते तुरतुरे तुरतुर रेंगतेच हस। कइसे करबे भैया? हाँ। मोर दीदी देखत होही कि ना? हाँ। मैं दौड़त घर जात हों भैया। सुनत हस करन? हाँ भैया। मैं जरूरी काम से दुरुग गे रहेंव। हाँ भैया। त वापसी आत रहेंव ना, त अंजोरा में मोला पोस्टमैन मिलिस। पोस्टमैन मिलिस? हाँ। अब पोस्टमैन का किहिस भैया? अरे वो मोला एक ठन चिट्ठी दे हे, अउ वो चिट्ठी तुँहर नाम से आहे। हमर नाम से आहे? हाँ। त का चिट्ठी भैया? अरे का चिट्ठी हे त महूँ पढ़े नहीं हों, फेर दिस हे तेला जानत। ले पढ़ के सुना भैया। अरे करन। हाँ भैया। ये चिट्ठी ह पुलिस विभाग से आहे करन। पुलिस विभाग से आहे? हाँ, एमे लिखे हे, 8वीं बटालियन रायपुर, प्रति श्री मनहरन, पिता श्री सुखराम, जाति गोंड़, ग्राम तिलई रवा। वाह भैया। हाँ। सही बात हे बड़े भैया, आज हम कितना गरीब आदमी रहेन बड़े भैया। सही बात हे करन। आज ये बात ला सुने बड़े भैया, ते आज मैं एकदम खुश हों भैया। हाँ। भैया। हाँ। आज सियान मन कहे बड़े भैया। का कहे करन? अरे एक दिन घुरवा के दिन जरूर बहुरथे कथे भैया। बहुरथे करन। आज हम गरीब रहेन बड़े भैया, ते आज हम बड़े आदमी बन गेन भैया। सुनत हस करन? हाँ भैया। वतका दिन ले ते हम गरीबी के जिंदगी जियत रहे करन। हाँ भैया। दू वक्त के रोटी के वास्ते तरसत रहे करन। तरसत रहे भैया। आज तोर बड़े भाई ला नौकरी मिल गे, अब वो गरीबी के दिन तोला देखे बर नहीं मिले। नहीं मिले बड़े भैया। त एक काम कर, ये चिट्ठी ला धर अउ जा तोर बड़े भाई जल्दी दे देबे करन। बड़े भैया, हाँ। आज मैं इतना खुश हों भैया, हाँ। मैं बता नहीं सकूं भैया। हाँ। हम खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन। ए करन! काय दीदी? अइसे का पाले भाई, एकदम नाचत कूदत आत हस गा? बताओं दीदी? हाँ का? तहूँ ल बताहूँ ना दीदी, तहूँ खुश हो जाबे दीदी। अइसे का बात ला बताबे भाई, ते मैं खुश हो जाहूँ गा? बताओं दीदी? बता गा। हमन रोज के पढ़े बर नइ जान दीदी। हाँ गा। त मोला का कहस? अच्छा पढ़हूँ, अच्छा लिखहूँ, डॉक्टर, मास्टर, कोई इंस्पेक्टर बनहूँ कहा दीदी। अरे, हाँ दीदी। दुनिया में बनी भूती कमा कमा के तुमन ला पढ़ात लिखात हूँ करा। हाँ दीदी। भगवान करे तुंहर किस्मत लहरात हे, फिर जरूर तुमन नौकरी में लग जाहू। दीदी, काय का? आज तोर मेहनत के रंग ह कहूँचो नइ गिस दीदी। आज तोर मेहनत आज पूरा हो गे दीदी। दीदी, काय का? भैया कहाँ हे दीदी? घर में बइठे हे गा। भैया! अरे, करण, का बात हे भाई, काबर अब्बड़ खुश हस, का हो? ए भैया। हाँ। चिट्ठी पढ़ तो गा। अरे चिट्ठी? हाँ। दिखला। दीदी। काय भाई? एला कोन दिस दीदी? 8वीं बटालियन रायपुर, प्रति श्री मनहरन, पिता श्री सुखराम, जाति गोंड़, ग्राम तिलई रवार। दीदी। काय भाई? ओ एक बार मैं रायपुर गे रहेंव दीदी, दोस्त मन सन ना। आई, रायपुर गे रहे? हाँ दीदी। आई तो मोला नइ बताए गा। वाह, छोटे भाई करण भी नइ जाने, मैं अचानक दोस्त मन सन गे रहेंव दीदी। आई? हाँ दीदी। तो ना, ये पुलिस विभाग से आय दीदी, ये पुलिस के नौकरी का आर्डर आय दीदी। आई? हाँ दीदी। मनहरा। हाँ दीदी। देख तो भाई, तोर किस्मत लहरात रिहिसे मनहरा। हाँ दीदी। आज तैं नौकरी में लग गे भाई, हमर गरीबी दूर होगे मनहरा। दीदी, काय गा? आज तुमन तो बड़ा खुश हो दीदी। आई? पर मोर मन ह खुश नइ हे दीदी, मैं नौकरी करे बर मैं नइ जांव दीदी। हाँ दीदी, मैं नौकरी करे बर नइ जांव दीदी। मनहरा। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस मनहरा? ये नौकरी करे ल मैं नइ जांव दीदी, मैं नइ जांव दीदी कथस मनहरा। तैं ये नौकरी काबर नइ करस भाई? दीदी, तैं मोला पूछथस दीदी, आज हम एक छोटे से परिवार हन दीदी, आज तीन परिवार हन दीदी, आज एक दूसर ला छोड़ के एक पल बर कहीं नइ गे हन दीदी, तो तुमन ला छोड़ के मैं नौकरी में कइसे जाहूँ? मैं नइ जांव दीदी। हाँ दीदी, मैं नइ जांव दीदी। मनहरा, ये नौकरी नइ जांव अइसे कथस मनहरा। कहीं चीज ला खोबे मोर भाई, त कहीं चीज ला पाबे गा। आज तैं नौकरी में चल देबे भाई, ये गाँव के मन कही, देख तो बिचारी गरीबिन ह कमा कमा के अपन भाई ला पढ़ाई लिखाइसे, सुघर अकन ले नौकरी में लगाइसे कहिके, ये बइठे ते दीदी मन अपन अपन लइका समझाही भाई, ये नौकरी तोला करे लगही भाई। अब वो अइसे नौकरी भाई, ताकि देशभक्ति के नौकरी हे गा। हे भगवान, वाकई में आज दीदी, आज कतना हमला मेहनत करके पढ़ाई लिखाइसे, आज मोर भाई अउ मोर दीदी के मन खुश हे, पर मोर तो जाए के मन नइ होत हे। आज मान लिया जाए मैं नइ जात हूँ, तो मोर भाई अउ मोर बड़े बहिनी ला बहुत तकलीफ होही। एकर से अच्छा आज मोर भाई अउ बहिनी के बात ला मान लेना चाहिए दीदी। काय गा? ठीक हे दीदी। भाई करण। काय भैया? ठीक हे, मैं ये नौकरी में जाए बर तैयार हूँ दीदी। भैया। भाई। पर दीदी, एमे तो ए लिखे हे दीदी। का लिखे हे गा? मोला काली ड्यूटी ज्वाइन करे बर पड़ही दीदी। एकर मतलब आज मोला घर से जाए बर लगही दीदी। मनहरा। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस गा? आज मोला जाए ला पड़ही कथस मनहरा। हाँ दीदी। सामने में रक्षाबंधन के तिहार आत हे भाई। ये दीदी मन अपन अपन भाई के कलाई में राखी बांधही मनहरा। हाँ दीदी। तोर कलाई में सुन्ना हो जाही मनहरा, तैं कइसे वाह दीदी, तैं कइसे बताथस दीदी? आज 15 दिन रक्षाबंधन बचे हे दीदी, ये तो बड़ा खुशी के बात हे दीदी। आज मोर नौकरी में जाए के भी हे दीदी। आज हमर दोनों भाई के हाथ में सुग्घर अकन ले राखी ला बांध दे दीदी, अउ मोला नौकरी में जाए बर विदा कर दे दीदी। हाँ, मनहरा। दीदी। करा। काय दीदी? देख तो भाई। हाँ दीदी। रक्षाबंधन 15 दिन बाचे भाई। हाँ भैया। राखी ला तुमन अभी बंधा लेव गा। हाँ दीदी, चल। चल भाई, राखी बंधवा लेबो भाई। हाँ, नेहा के तरफ से 50 रुपए का पुरस्कार मिला है। हमारी नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ये राखी के बंधना, फूटे झन वो बहिनी, जनम जनम के नाता टूटे झन वो बहिनी, जनम जनम के नाता टूटे झन वो बहिनी, जनम जनम के नाता। ये राखी के बंधना, ये राखी के बंधना टूटे झन वो बहिनी, जनम जनम के नाता टूटे झन वो बहिनी, जनम जनम के नाता टूटे झन वो बहिनी, जनम जनम के। ये भैया मेरे राखी के बंधन को निभाना, बहना मेरे राखी के बंधन को निभाना। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का ये संगम है। पाँव परत दीदी। खुशी रह। करा। हाँ दीदी। तुमन दोनों भाई स्कूल गे रहे हो गा? हाँ दीदी। त हमर घर साधु महाराज आय रिहिसे। साधु महाराज आय रिहिसे? हाँ गा। साधु महाराज का कहत रिहिसे दीदी? साधु महाराज कथे, तोर दू झन भाई हे नोनी, बड़ा भाग्यशाली हे नोनी। वाह दीदी। अइसे कहिके दोनों भाई बर कंठी माला दिसे करन मनहरन। कंठी माला दिहे? हव गा। ले दा, ला दीदी, कहाँ हे? भैया। हाँ बकरा। हमर बर कंठी माला दे कथे। अरे चल भाई, पहिन लेबो भाई। हाँ भैया। वाकई में दीदी, बड़ा सुग्घर अकन ले हमर रक्षा के लिए माला दे दीदी। करन। हाँ भैया। मोर गला में ते डाल भाई, अउ मैं तोर गला में डालत हँव भाई। ठीक हे भैया। करन। काय दीदी? देख तो भाई, बस के बेरा होगे भाई, हमर घर में जइसन भी हे, तेला बैग में पैक कर दे भाई, जा मनहरन भाई ला बस स्टॉप पहुंचा के आ जाबे करन। ठीक हे दीदी, मैं जो भी सामान हे दीदी, मैं पैक कर लेथों दीदी। दीदी, देख दीदी, आज मैं हा अपन काम में जात हँव दीदी, आज हमर छोटे भाई हे, वो हा कोई चीज बर तंग करही ते देख लेबे दीदी। करन। काय भैया? सुनत हस भाई? सुनत हँव बड़े भैया। मैं तोला कहत हँव करन, आज संगे खेले, संगे खाएन भाई। सही बात हे पर भैया। मन तो नहीं रहिसे भाई, पर एक बीता पेट के लिए अपन जीवन बर तो जाए लगही करन। हाँ भैया। मैं तोला कहत हँव भाई, आज कोई चीज बर ते तंग मत करबे करन, पर एक बात हे करन, आज मैं भारत माँ के रक्षा करे बर जात हँव भाई। सही बात हे भैया। हाँ करन, अउ ते हा हमर बड़े बहिनी के रक्षा ला कर लेबे भाई करन। आज बहिनी के पाँव में कांटा गड़न मत देबे भाई करन। वाह बड़े भैया। हाँ करन। आज ते मोला कोन से वादा देथस भैया? ठीक हे बड़े भैया, आज मोर दीदी के गोड़ में कांटा नइ गड़न देंव। हाँ भाई, चल भाई, मोला बस स्टॉप तक छोड़ के आ जाबे भाई। चल भैया। लगे झन कहियो नजरिया मयारू। तोला लगे झन कहियो नजरिया। ओ, तोला लगे झन कहियो नजरिया। दीदी। हाँ दीदी। भाई मनहरा। हाँ दीदी। देख तो भाई, ये गांव ला छोड़ के जात हस मनहरा। हाँ दीदी। ये गांव के नाम ला मत भुलाबे मोर भाई। वाह दीदी, ते कइसे बताथस दीदी? आज जिहाँ मोर जन्म होए हे, आज मोर जन्मभूमि दीदी, एला मैं कइसे भुला जाहूँ दीदी? मैं जइसे अपन ठिकाना में पहुँचहूँ दीदी, मैं फोन लगाहूँ दीदी। हाँ भाई, जाते साठ तैं फोन ला लगा देबे मनहरा। हाँ दीदी। ताकि हमू जानबो कि अपन ठिकाना में पहुँच गे, काम धाम में लगे कहिके मनहरा। हाँ दीदी। फोन लगा देबे भाई। ठीक हे दीदी, मैं जात हँव दीदी। करण, चल भाई, मोला बस स्टॉप तक छोड़ दे भाई। चल भैया। चल भाई करण। तैं जात हस बड़े भैया। हाँ करण। मैं तोर जाए के बाद मैं कोन ला भैया वाह भैया। वाह भाई, तैं कइसे बताथस करण? हाँ भैया। देख भाई, सुन भाई, मैं छत्तीसगढ़िया भारत माँ के रतन बेटा बढ़िया हूँ, तोर चंदैनी असन गोंदा बढ़िया हूँ ना, मैं छत्तीसगढ़िया हूँ ना, मैं छत्तीसगढ़िया हूँ ना। भारत माँ के रतन बेटा बढ़िया हूँ रे, तोर चंदैनी असन गोंदा बढ़िया हूँ ना, मैं छत्तीसगढ़िया हूँ रे, मैं छत्तीसगढ़िया हूँ रे। करा। करण, भाई करण, हट भाई। भैया। दीदी। करण। ए दीदी। काय भाई? अइसे लगत हे दीदी, तैं घर में मौत रहती तइसे लगत हे दीदी। करण। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस भाई? ये घर में झन रहितेंव तइसे मोला लगत हे कथस करण। हाँ दीदी। घर में जतरी परिवार रबे मोर भाई, ओतरी बड़ सुघर लगथे करण। सही बात हे दीदी। दीदी। काय गा? एक आध किन बासी होही ते दीदी, मैं काम में जाहूँ दीदी। करण। हाँ दीदी। कइसे गोठियाथस भाई? हमर गरीबी ल जानत हस गा। घर में दार नइ हे, चाउर नइ हे, नून नइ हे, तेल नइ हे, तेला तैं जानत हस करण। हाँ दीदी। कथस के दीदी तैं मोला खाना दे कथस करण। वाह दीदी, सही बात हे दीदी। जब तक हमन नइ कमाबो त काला खाबो दीदी? हाँ भाई। दीदी। काय गा? कोई परोसी घर ला एक आध किन चाउर मांग के तैं मोर बर बासी लाबे दीदी। भाई करण। हाँ दीदी। तैं कहाँ जात भाई, तैं मोर बासी मंगाथस गा? दीदी, इहाँ के राजा घर के काम में जात हूँ दीदी। तैं मोर बर ओकरी सेती बासी कहत हूँ दीदी। करण। हाँ दीदी। तैं आज खाना नइ खाहस भाई, बगैर खाना खाए तैं काबर काम में जात हस भाई, तैं मत जा गा। वाह दीदी, तैं मत जा कथस दीदी। आज हम सांझ कुन के खाना ला हम कहाँ खा डरबो दीदी? दीदी। काय गा? तैं मोर बर ठीक 12 बजे, तैं मोर बर बासी लाबे दीदी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।